बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। वहीद मूवी स्टूडियो एंड मोबाइल सेंटर, पुराना बस स्टॉप, दादू। प्रोप्राइटर हाजी नदीम अली शेख। मोबाइल नंबर 0300325657 चीफ एग्जीक्यूटिव वहीद अली शेख। मोबाइल नंबर 0301211038। जीअं त हींअर मां हिकिड़ो शेर चवंदुसि ऐं उन खां पोइ मां हीअ कारवाई जेका आहे सा असांजो सिंध जो वॾे में वॾो शाइर अनवर कंबरानी जे हवाले कंदुसि। मोहबत सां भरपूर महिनत कंदासीं ऐं महिनत जी हिन रीति इज़त कंदासीं ऐं इज़त इन में आहे प्यारो त प्यारनि पवारनि जी ख़िदमत कंदासीं। अस्सलाम वालेकुम दोस्तों, मां तव्हांजे शहर जो हिकिड़ो तमामु नंढड़े मां नंढड़ो शाइर आहियां ऐं भाऊ मोहम्मद वरियल मीरानी साहब जी महिरबानी आहे जन मूंखे अवां जहिड़नि मोतबरनि शख़्सियतनि जे विच में स्टेज सेक्रेटरी मुंतखब कयो आहे। भाऊ वरियल मीरानी जे शान में हिकु ज़बरदस्त ताड़ियूं थी वञनि। उन खां पोइ मौक़े जे मुनासिबत सां हिकिड़ो शेर यादि आयो आहे त दिल जे पुरशोक दिलासन ते हलिया आयासीं, दिल जे पुरशोक दिलासन ते हलिया आयासीं, नीह वारनि जे नियापन ते हलिया आयासीं। कंहिं बि शहनशाह जो फरमान असां ते न हलियो, कंहिं बि शहनशाह जो फरमान असां ते न हलियो, सूंह वारनि जे सलामनि ते हलिया आयासीं। गुस्ताख कलामी न कई थऊं न कबी। बोला नबी भंडिए तो ॾिसी जहिड़ो काणो बिलो गे जी दबी ॾिने आहे। चर्चा तो करी असांजा भरा। गुस्ताख कलामी बेत थो अचे। गुस्ताख कलामी न कई थऊं न कबी, हर सिज जी सलामी न कई थऊं न कबी। सिंध त पंहिंजी अमड़ा उन सां हिसाब कोन्हे, ॿिए कंहिंजी बि ग़ुलामी न कई आहे न कबी। साईं वरियल साहब जन मूंखे जेको अॼु शर्फ बख़्शियो आहे, एज़ाज़ बख़्शियो आहे, त मां पाण ते हिकिड़ो शेर थो चवां। मां हिकिड़ो तमामु नंढड़ो मामूली इंसान आहियां। किथे कंहिंजी ॿेड़ी ॿुॾी वई त छा आहे, किथे कंहिंजी ॿेड़ी ॿुॾी वई त छा आहे, जे लोढ़े तां झिरकी उॾी वई त छा आहे। सॼो शहर दोलनि दमामनि ते झूमे, सॼो शहर दोलनि दमामनि ते झूमे, जे घर मां का गूंगी गुॾी वई त छा आहे। मां हिकिड़ी गूंगी गुॾी अव्हां जे साम्हूं मां पंहिंजे हाणे महफ़िल जी शुरूआत कंदुसि। असांजा मोतबर दोस्त जेके वेठा आहिनि, उहिदेदार, उन्हनि जूं तक़रीरूं त सभ खां पहिरीं जंहिंजे लाइ अवल मां उनजो नालो खणा, उन खां पहिरीं मां हिकिड़ो बेत उस्ताद बुखारी जो यादि थो अचे। विझो ड्रोड़ हेॾे, विझो ड्रोड़ हेॾे अचो सभु वधी, विझो ड्रोड़ हेॾे अचो सभु वधी, रनी कोट मां ताज तख्ती लधी। पढ़ो ध्यान सां, पढ़ो ध्यान सां उन जा सोना अखर, लिखियल लफ़्ज़ आहिनि त सिंधी ॿधी। ताड़ियूं ज़ोर सां, ताड़ियुनि में कंजूस पई न कयो।
ताजो पांजो प्रोग्राम आ त मां वापडा हाइड्रो इलेक्ट्रिक यूनियन कंस्ट्रक्शन डिवीजन दादू जे काउंसलर जनाब अब्दुल कादर साहब के गुजारिश कंदुस तो सब का पेरी वो अचन स्टेज ते पांजे ख्यालन जो इजहार कन त अचन था तवाजे ताड़िन में मोहतरम अब्दुल कादर साहब जन। औज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मोहतरम आदम पंवर साहब, जनाब अब्दुल मलिक साहब, डिवीजन जा यूनियन उहदेदारो, ज़ोन जा उहदेदारो, मुझा प्यारा साथियों, अस्सलाम वालेकुम। मां पंहिंजे कंस्ट्रक्शन सब डिवीजन कोटली जे तरफां उन जे लेबर ऐं यूनियन जे उहदेदारनि तरफां ऐं डिवीजन जे उहदे जे हैसियत सां ॿाहिरां आयल महिमान के खुशामदीद तो चवां त असां लेबर सां उन्हनि जे दुख सुख ऐं हर कम में इंशाअल्लाह पोते न थींदासीं। महिरबानी कयो। साईं ही हुया मोहतरम अब्दुल कादर साहब जन पंहिंजे ख्यालात जो इज़हार कियो। उन खां पोइ मां ॿियो नालो खणा उन महिमान जे अचण खां अॻु में मौक़े जे मुनासिबत सां हिकिड़ो बैत। समुंडनि खे हूंदा किनारा बि आहिनि, समुंडनि खे हूंदा किनारा बि आहिनि, पहाड़नि में वहड़ियो त चारा बि आहिनि। जे जरकी जीअण जो पक्को फ़ैसिलो आहे, जे जरकी जीअण जो पक्को फ़ैसिलो आहे त हिन जूअ में जीअ जियारा बि आहिनि। त ॿियो नंबर महिमान असांजो लुत्फ़ रहमान चन्ना, डिविजनल ज्वाइंट सेक्रेटरी वापडा हाइड्रो इलेक्ट्रिक यूनियन कंस्ट्रक्शन दादू के गुजारिश आहे अचन ऐं पंहिंजे ख्यालात जो इज़हार कन। जनाब लुत्फ़ रहमान चन्ना साहब जे तव्हांजे ताड़ियुनि जे भरपूर गूंज में। जनाब मोहम्मद आदम पंवर साहब, जनाब हुसैन अली साहब, नियाज मोहम्मद पीरजादो साहब, लियाकत सुरैया साहब, असांजो मलक साहब, तुमरो साहब, चन्नो साहब, मेमून साहब, ॿिया दोस्त आयल ॿाहिरां लेबर जा ॿाहिरां, सभिनी खे अस्सलाम वालेकुम। जीअं त इलेक्शन जी डिवीज़न कंस्ट्रक्शन जी चूंड जो हुयो रखियल प्रोग्राम, जंहिंमें असांखे इहा ज़िम्मेवारी सौंपी वई आहे दोस्तनि जी लेबर जी, इन सां इहो उहिदो ॾिनो वियो आहे। उन जे लाइ मां सभिनी जो शुक्रगुज़ार आहियां। जीअं त जेको बि असां ते रखियो वियो आहे वापडा जे पंहिंजे प्लेटफॉर्म ते कमु करणु मज़दूरनि जे लाइ, सभिनी लाइ जेको असां बिल्कुलु कमु कंदासीं गॾिजी। ऐं वाकई इहो जेको दौरु हली रहियो आहे इन प्राइवेट जो, इहो तमामु हिकिड़ो काती आहे असां लेबर जे मथां। उन करे गॾु थी पाण में जेको बि कुझु करिणो आहे ही आहे त करे पंहिंजे वापडा जे इन जी क़यादत ते असांजो भरपूर इतमाद ऐं हूंदो। जीअं बि वॾा असांजा जेका बि सूबाई क़यादत या डिवीज़न क़यादत या ज़ोनल क़यादत जेको बि हुकुम कंदी, जीअं बि कंदी, असां उन्हनि सां हर हाल में बदल रहंदासीं। इहे लफ़्ज़ चई असां पंहिंजा साईं लुत्फ़ रहमान चन्ना साहब खां पोइ हिकिड़ो नालो उन खां अॻु में हिकु बुखारी साईं जो बैत। साईं ॾिसण में त गोॾे जो ॼण गाह आहिनि, ॾिसण में त गोॾे जो ॼण गाह आहिनि, हक़ीक़त में गजगाह कंदा आहिनि। मतां तूं सुको वाह सम्झी वॾेरा, मतां तूं सुको वाह सम्झी वॾेरा, वही पिया त मज़लूम दरिया आहिनि। त अवां मज़लूमनि जो चूंडियल साथी अवां जे साम्हूं पंहिंजे ख्यालातनि जा इज़हार करणु अचे थो। खादम हुसैन मेमून, डिविजनल वाइस चेयरमैन वापडा हाइड्रो इलेक्ट्रिक यूनियन कंस्ट्रक्शन दादू, खादम हुसैन मेमून साहब। जनाब आदम पंवर साहब, जनाब हुसैन